नमस्कार भैया। रउरा लोग इन वीडियो के देखा तानी रोज 5,000 रुपया कमाए खातिर। तो रउरा लोग इन वीडियो के एक मिलान से लगातार देखें। अगर थोड़ा सा भी रउरा लोग इन भागा भागा के वीडियो के देखें तो रउरा लोग इनके बिल्कुल समझ में ना आई। तो सबसे बड़का बात बा भैया कि जेकरा लगे 10,000 रुपया पूंजी बा उ तो लोग कमेबे करी रोज 5,000। जेकरा लगे पूंजी नहीं खे उहो लोग कमाई रोज 5,000। तो एकरा के भैया हमनी के दू बेर में समझल जाए। तो पहला बेर में समझल जाए कि जेकरा लगे पूंजी बा उ कैसे कमाई रोज 5,000। भैया बाजार में 80 रुपया किलो चना के दाल बा। अब देखिए भैया, अब चना के दाल सुन के रउरा परेशान मत हो जाए। ऐसे कि अगर रोज 5,000 रुपया कमाए के बाद तो अभी वीडियो रउरा देखी आना तो रउरा छोड़ के जा सकीले, कोनो दिक्कत नहीं है। तो चना के दाल बा भैया बाजार में 80 रुपया किलो। आ उ चना के दाल के रउरा खरीद लेवे के बा 1 कुंटल। कितना पैसा भइल भैया? 8,000 रुपया भइल। आ उ चना के दाल के भैया घरे 2 घंटा घामे सुखवा के ओकरा के ले जाके जहाँ आटा पिसाता मिल पर उ चना के दाल के रउरा पिसवा देवे के बा। अब मन में सवाल उठत हुई कि भाई पिसाई कितना लागी? तो 3-4 रुपया किलो रउआ पिसाई मान ली, लेकिन 3-4 रुपया रउआ छोड़ दी, रउआ 5 रुपया किलो मान ली। ये बहुत महंगा रेट हो गई। तो 1 कुंटल के पिसाई हो गई भैया 5 रुपया किलो के हिसाब से 500 रुपया। 8,000 रुपया में रउआ 1 कुंटल चना के दाल खरीदनी है आ 500 रुपया पिसाई, दोनों मिल के हो गई 8,500। यानी कि 8,500 में राउर 1 कुंटल बेसन तैयार। तो देखिए भैया, हम एगो चीज़ बतावल भुला गई हम, मैंने हमनी की यहाँ का बा कि 80 रुपया किलो ही चना के दाल बा और रउरा की यहाँ हो सकेला कि 1-2 रुपया ऊपर नीचे होखे। तो उहे हिसाब से मोटा मोटी हम 80 रुपया किलो के हिसाब से जोड़नी है। तो 1 कुंटल पर हम 8,000 रुपया बतौनी है। अब देखिए भैया, जहाँ किराना दुकान में रउरा चाहे हमनी के जे लोग भी बेसन खरीदता उ लोग समझ जाए कि 120 रुपया किलो बेसन खरीदता। तो सीधी सी बात बा कि अगर कोई दुकानदार भाई लोग 120 रुपया किलो बेसन बेचता तो समझ जाए कि वो लोग 110 रुपया किलो खरीदत हुई, यानी कि वो लोग किलो पर 10 रुपया कमाता। अब तो रउरा लगे समझ जाए कि 85 रुपया किलो के हिसाब से बेसन तैयार बा। पिसाई उसाई हर चीज़ लेके माने 85 रुपया में और 1 किलो बेसन तैयार बा। और जौन कि 1 कुंटल के 8,500 रुपया हमनी के जोड़ले रहनी हजा। तो ई बेसन के भैया रउरा किराना दुकानदार भाई लोग के लगे ले जाके 95 रुपया किलो के भाव तौल के बेच देवे के बा। अब रउरा लोगिन के मन में सवाल उठत हुई कि का जाने दुकानदार भाई हमरा से 95 रुपया किलो के भाव बेसन खरीदी कि ना। तो रउरा एकरा से निश्चिंत रही भैया, उ लोग आँख बंद करके खरीदी। ऐसे खरीदी कि उ लोग होलसेल से खरीदता 110 रुपया किलो के भाव, तो उ लोग किलो पर 10 रुपया कमाता और रउरा तो ओकरा के 95 रुपया किलो के भाव देता नहीं आए। तो उ तो रउरा से अगर खरीदी है तो उ तो किलो पर 25 रुपया किलो नु प्रॉफिट कमाई है। तो ऐसे रउरा लोगिन भैया निश्चिंत हो जाए। अब मान ली भैया कि दुकानदार अगर रउरा से खरीदता तो दुकानदार के तो बड़ा खुशी के बात बा कि उनका किलो पर 25 रुपया बच गई आ पहले उनका 10 रुपया बचत रहा। तो रउरा भैया जौन 1 कुंटल बेसन तैयार कैनी है 85 रुपया किलो के हिसाब से और रउरा बेचनी है का भाव? रउरा बेचनी है 95 रुपया किलो के हिसाब से। तो 1 किलो पर रउरा भैया कमैनी है 10 रुपया। तो 1 कुंटल पर रउरा कितना कमैनी? 1,000 रुपया कमैनी। तो एगो दुकान में भैया रउआ 1 कुंटल बेसन खरीद के पिसवा के एगो दुकान में दे देतानी तो रउआ 1,000 कमातानी। आ ऐसने भैया अगर रउआ 5-6 गो दुकान में देतानी तो रउरा तो भैया सीधा सीधी 5-6 हज़ार रुपया नु कमातानी। तो अब आई हमनी के जानल जाओ कि ई तो रहल है कि जे भाई लोग के लगे पूंजी बा उ लोग ऐसे कमाई। और अब जे बेचारा भाई के लोग के लगे पूंजी नहीं खे उ लोग कैसे कमाई? तो उ लोग के भैया 3 गो रास्ता बा। सबसे पहला रास्ता बा कि जे भाई लोग बेसन के बिजनेस करे के चाहता तो उ लोग के अगर कोई किराना दुकानदार भाई लोग से पटत होखे तो उ दुकानदार लोग से उ लोग उधार ले लेवे और उधार लेके पिसवा के ओकरे के दे के ओकरे से उ लोग पैसा कमा ले। और दूसरा रास्ता बा कि या तो रउआ अपना गांव समाज में ब्याज पर पैसा ले सकीले। आ तीसरा रास्ता बा भैया कि रउआ तो दुनिया के कोनो ना कोनो काम तो भैया करत होखे, हम अपन घर परिवार चलावेला। अच्छा भैया, तो रउआ दुनिया के कोनो काम करता नहीं तो सिर्फ भैया डेली के डेली रउआ मात्र 100 रुपया बचावे के कोशिश करी और ओकरा के रउआ 100 दिन तक बचाई। 100 दिन के मतलब 3 महीना 10 दिन रउआ 100 रुपया रखेम तो 3 महीना 10 दिन में 10,000 रुपया तैयार हो जाई। आ उ 10,000 रुपया जब तैयार हो जाई तो रउआ खुद के बिजनेस करी। ए महाराज, इतना दिन से तो रउआ मजदूरी चाहे रउआ जौन काम करे के बात तो रउआ करते बानी। कौनो उम्मीद रहल है कि हमरा ई मजदूरी से कहिया छुटकारा मिली, कहिया हमार खुद के बिजनेस हुई?
कोनो उम्मीद भैया ना रहा। आ अगर रउआ कोनो भी दुनिया काम करतनी वो काम करते हुए रउरा डेली 100 रुपया अगर बचा के रखतनी तब तो एगो उम्मीद जाग जाता कि चलो भाई 3 महीना 10 दिन में 10,000 रुपया भी हो जाता। और वो बेरा के टाइम में हमार मजदूरी भी छूट जाई, हमारे बेसर के खुद के बिजनेस भी हो जाई। तो आई भैया हम यही के साथ विदा लेतानी। और अगर भैया हमार वीडियो रउरा अच्छा लागल, रउरा लागल की ज़रूरत के बा तो चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, एगो प्यारा सा कमेंट कर दी। आ यही तरीका के नया नया बिजनेस आइडिया कम से कम बजट में समझ जाई कि बिजनेस आइडिया रउरा लोग इनके मिलत रही। आ चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी, शेयर करी। जय हिंद, जय भारत, जय हो भोजपुरी समाज।